जब भी हमनी के कवनो ऐसन चीज खानी जा जवना में बैक्टीरिया, वायरस, फंगस भा परजीवी जैसन छोट छोट कीटाणु होखे त हमनी के उल्टी होखे लागेला भा दस्त होखे लागेला। आए स्थिति के फूड पॉइजनिंग कहल जाला। लेकिन अगर फूड पॉइजनिंग हो गईल त घबराए के जरूरत नहीं खे। घर में इ 4 सरल उपाय से राहत मिल सकता। आई एक एक करके है 4 उपाय के बारे में समझल जाव। ORS ओरल रिहाइड्रेशन सोल्यूशन पिए के चाहिए। अगर उल्टी भा दस्त बार बार हो रहल बा त ORS लेवे के बहुत जरूरी बा। ORS एक तरह के पाउडर हा जवन पानी में मिला के पियल जाला। इस शरीर में पानी अवुरी जरूरी खनिज के कमी के पूरा करेला। अगर घर में ORS ना मिले तो ओकरा में 1 चम्मच चीनी अवुरी 1 चुटकी नमक मिला के 1 गिलास पानी भी पी सकतानी। एकरा से ताकत भी मिलेला। ORS के अलावे एकर एगो अवुरी उपाय बा सादा पानी पिए के। अगर एके बेर में ढेर पानी ना पी सकेनी त धीरे धीरे 1-1 घूंट पी सकेनी। ऐसे डिहाइड्रेशन ना हुई अवुरी आपके निमन लागी। हल्का असाधारण खाना खाई। जब रौरा तनी ठीक होखे लागी त धीरे धीरे हल्का अवुरी साधारण खाना खाए के शुरू करी। एके बेर में ढेर भारी खाना ना खाई। एके बेर में बहुत सारा खाना खइला से पाचन तंत्र पर दबाव पड़ सकता। अवुरी उल्टी चाहे पेट में दर्द फिर से शुरू हो सकता। ऐसे कम मात्रा में खाना खाएं ताकि पेट के आराम से खाना पचावे के समय मिले। एह दौरान साबुत गेहूं के टोस्ट, बिस्कुट, केला आ चावल खाइल बढ़िया रही। टोस्ट अवुरी बिस्कुट पचावल आसान होखेला। अवुरी पेट में राहत मिलेला। केला खइला से ऊर्जा मिलेला। अवुरी कमजोरी दूर हो जाला। चावल पचावे में हल्का होखेला। अवुरी पेट के कवनो नुकसान ना करेला। इस सब चीज खइला से पेट में राहत मिली। अवुरी फूड पॉइजनिंग भी जल्दी ठीक हो जाये। हानिकारक चीजन से बचे के चाहिए। अगर रौरा फूड पॉइजनिंग होखे त शराब बिल्कुल ना पिए के चाहिए। एकरा से शरीर अवुरी कमजोर हो सकता। चाय अवुरी कॉफी जैसन कैफीन वाला चीज मत पिए के चाहिए। काहे कि एकरा से पेट अवुरी खराब हो सकता। कोल्ड ड्रिंक भा गैस वाला कवनो चीज न पिए के चाहिए। काहे कि एकरा से पेट में गैस ज्यादा हो सकता। अवुरी आपके समस्या भी बढ़ सकता। मसालेदार अवुरी तले वाला खाना ज्यादा मत खाई। काहे कि एकरा से पेट में जलन अवुरी दर्द बढ़ सकता। आराम करें। सबसे आसान उपाय आराम कईल बा। फूड पॉइजनिंग से हमनी के शरीर कमजोर हो जाला। हमनी के पेट में दर्द होखे लागेला। अवुरी बहुत थकान महसूस होखेला। यही से आराम कईल बहुत जरूरी बा। बहुत ज्यादा हिलल डुलत भाग काम कैला से हालत अवरी खराब हो सकेला। अगर शरीर के आराम मिली तब पाचन तंत्र के भी आराम मिली। अवुरी जल्दी आपके ठीक हो जाये। अगर ये घरेलू उपाय सही तरीका से अपनावल जाव तो फूड पॉइजनिंग से जल्दी राहत मिल सकेला। बस शरीर के आराम दी। पानी पियत रही या हल्का खाना खाई। अगर अभियो राहत नइखे मिलत भा हालत अवरी खराब लागत बा त डॉक्टर से जरूर सलाह ली। अगर वीडियो अच्छा लागल त लाइक, शेयर और सब्सक्राइब जरूर करें।